हाँ। एकदम बड़े जान रही सो। कैसा लग रहा है आज? तो फिर ये पूरा कपड़ा कल के धुले हे। सकत हो बने चक चक ले घाम हो गया। बिच्छी, हाँ। एकदम नानेचन हे वो। ओ दिन एकदम बड़े जान रहिस हे, ओकरे में तो ये नहीं होही। हाँ। लगाओ यार, देख के बाहर गाड़ी वाड़ी मन भी रखा हे बे। ए, मेरे पास मत आओ। हाँ, तो संगवारी हो, एसो हमन हा ना बरसात में ना जतका गमला ततका ल ऊपर में लेगत हन, एमेर सब में रिहिस हवे, काबर कि एक दिन ए जगह हमन हा सांप घलो देखे हावन, त अब डर लगथे ही ना। तो ओइसने ही ना आज एला साफ करत करत पता चलथे कि एमा बिच्छी हेबे बहुत अकन, जेला एहा भगावत हवे। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, बरसात के दिन में बहुत ज़्यादा ही डर रहिथे सांप बिच्छू मन के। तो एक दिन सांप निकलिस हेवय और आज बिच्छी। तो हमन ह ना जतना हमर मन के पोर्च में जितना भी गमला रहिस हे ओला हटाए हन और बड़े बड़े गमला ला एमेर रखे हन संगवारी हो, देख सकथो। और बाकी सब ला हमन ह छत में लेगे हन और कुछ बस ला यहाँ पास रखे हन। त जीव के खतरा तो हर कोई रहिथे, बिच्छू मन ला हमर मन से हे, हमन ला बिच्छू मन से हे बे। तो बस आज यही सब साफ सफाई भी करत हावन हमन ह। कल के शुरू कर चुके हन, बहुत सारा गमला ला छत में लेगे हवे। और बस अभी ये जो सजाए रहे वो वाला रिहिस हवे, तो एला भी ऊपर लेगबो कि सोचे हन। फिर एमा दो ठो बिच्छी दिखत हवे, तो अभी एक ठो बस ला भगाए, एक ठन अभी नहीं भगाए। और देखो ना, वो भगातेच हवे, ओला ना धीरे धीरे करके ना वो मेर ले हटावत हवे। और एखर अलावा ना चूहा भी परेशान हे संगवारी हो, कार में तक ना चूहा अंदर घुस गे रिहिस हेबे, फिर दवाई वगैरह डाले हन। और मेर आप मन टेंट देख सकत हो, तो ये टेंट हरे, ये जगह बोर होवत तेकर। और प्रकृति के बात करबो तो चारों कोती बस हरियाली हरियाली हावे। और आप मन ला इतु के हरियाली दिखावत हे, मोर पुदीना के पत्ता मन हरे। और पीछे खेत में घलो धान बोआ गे हे। हेलो बोलो संगवारी मन ला। और ये दोनों झन के कोई काम नहीं है अभी संगवारी हो। मैं बनावत रहे हव एती खाना, तो सब्जी ला बना डरे हव, ये चावल भी हो गे। और आज चीला बना रहे हव संगवारी हो, चीला। और ना करौंदा ला लाए हव, करौंदा के चटनी पीसूँ कि ओकर गुराम बनाहूँ पता नहीं। एला गुराम पसंद है, मोला चटनी पसंद है, तो ये करौंदा रखाए मेर। अउ एती दाल बन गे हावे, साथे साथ मैं ह भिंडी बनाए हव। एती मैं ह एक ठन अउ चटनी बनाहूँ कि ये तैयारी करत हव। संगवारी हो, पानी बादर में कपड़ा मन नहीं सुखावे है, तो फिर ये पूरा कपड़ा कल के धुले है, जेला आज घाम निकले है, तो फिर ना मैं ह एला सुखाहूँ। ओकर रेनकोट पहिने रहेन, ओला घड़ी करके रखबो। आज मोर बेटा स्कूल नहीं गए, चलो एला तो बाद में करहूँ अभी। ये देख सकत हो, अविरल के तबीयत ठीक नहीं है, सो रहा है। कैसा लग रहा है? आज स्कूल नहीं गए संगवारी हो, आज स्कूल नहीं गए और अभी वायरल चलत हे बेटा सब झन ला। तो संगवारी हो, अविरल बहुत जल्दी ठीक हो जाही, ओकर बाद स्कूल जाही। और आज वैसे भी शनिवार है। सकत हो बने चक चक ले घाम हो गया। और इहू मन ला ना मैं नहा के एमन घाम में रख दे हव। तो संगवारी हो, बरसात के दिन आथे तो सबसे ज़्यादा कपड़ा घला निकलथे, काबर कि ये समय में पानी गिरत रहिथे, कहूँ बाहर चल दे फील गे, त वो कपड़ा एक्स्ट्रा निकल जथे, साथे साथ घर के रोज के पहिने के कपड़ा निकलथे। त घाम के भी बहुत ज़रूरत पड़थे, काबर अइसने रख देबे या पंखा में सुखोबे तभो ओमा से स्मेल आथे, माने कि बदबू आयल धर लेथे संगवारी हो। तो जैसे कि घाम निकलिस हेबे, वैसने ही मैं हा एमेर कपड़ा मन ला सुखाए ले धर ले रहे हव। ये सब कपड़ा हा कल के धुले रिहिस हेबे, दीदी धो दे रिहिस हे, तो एला घाम दिखावत हव, बस मैं उतना ही करत हव संगवारी हो एला। संगवारी हो, बोर चालू करे ले लगही, काबर के टंकी के पानी खत्म हो गए कहाथे। अब अभी आज पोर्च धुले हुए हे, गमला मन ला सब निकाल दे हन। चलथन, देख सकथव संगवारी हो, फूल मन कतका सुंदर, एकर कलर बहुत प्यारा हवे। अउ ये डेनियम घलो सुंदर दिखत हे। और ये हमर मनी प्लांट हरे। एला कहाथे बस सांप के मौसी। है ना, सांप जैसे दिख रहा है लेकिन छिपकली है बोल रहा है ना। इसके सांप की मौसी बोलते हैं। हाँ, उसको सांप का मौसी बोलते हैं। कितना कुछ आवत रे आज घर पे। का है? ये भी जात हे संगवारी हो, देखो। बाय टीटू। कितना खुश दिख रहे हैं। स्कूल जाते टाइम क्यों ऐसा नहीं रहता है? बाय बाय। लइका ला भेजे रहेन बर्थडे में, अउ वापस आ गे नाना नानी छोड़ के, है ना किट्टू? कहींच नहीं जाना, एकदम घर खुसरा हो गया। जाना चाहिए बेटा। ओए, ओए। हमको दाल चावल दे तो खिचड़ी चाहिए। घर में आज एकर पसंद के चीज बने संगवारी हो, खिचड़ी, ओकर सेती ये वापस आगे बोलथे। केक खा के आ जाता। केक भी अभी एग वाला हो रहा है। नहीं बेटा, सावन चल रहा है, नहीं लग जाएगा मामी को, रख। ए। बस ये इतना दूर तक जाते हैं। नहीं बेटा, गंदी बात, आप जो कर रहे हो ना, गलत है। 500 रुपया का तोड़ दिया। अभी अकाउंट में डालो, सारे तो 500 रुपये की तोड़ दी। तो दो ठो है ना तेरे पास बेब्लेड? तो क्या? चार है। और आज और देख रहा था ये। गलत बात। अब तोर उम्र है इसमें। लेने से क्या होता है? देखने से क्या होता है? लेना भी पड़ता है। कितना सिधवा है मोर लइका, देख लो संगवारी, एकदम सिधवा लइका है, जलेबी कस। है ना? हाँ, जलेबी भाई। तो संगवारी हो, आप मन हा देखे हो विरल के थोड़ा बहुत बदमाशी। तो मैं हा आज मम्मी हा हवंव, काबर कि पानी भी गिर गे, तो मैं हा ना अपन घर नहीं जा पाया। बारिश ज़्यादा होवत रहिस हे, मोर हमेशा डिक्की में रेनकोट रहिथे, लेकिन रेनकोट कल गीला रहिस हे, तो मैं बाहर सुखा दे रहेंव, ओकर वजह से मैं नहीं रखे रहेंव। तो आज के ब्लॉग में आप मन देखे हो कि बिच्छी भगइस हे बे, ओकर बाद में फिर मैं खाना वाना भी बनाया, सुबह के काम निपटाए हव और धूप निकलिस, कपड़ा भी सुखाए हव। फिर मम्मी पापा मन आए रहिस हे, जैसे कि आप मन ब्लॉग में देखे हो, तो हमन जहाँ जाने वाले रहेन वो जगह बंद रहिस हे, तो हमन ला मार्केट के काम रहिस हे, तो फिर मैं यहाँ आ गेंव। फिर हमन हा मार्केट गे हन संगवारी हो, और फिर शाम में जब मोला घर जाना रहिस, त पानी गिर गे। तो ऐसे कुछ दिनचर्या रहिस मोर आज के। और बस, अउ काय बताओ संगवारी हो, तो फिर आप मन से फिर अउ मुलाकात होही मोर दूसरा वीडियो में। तो फिर चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।